बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मां अवांजो पंहिंजो फ़ाइज़ गबोल दोस्तों, अॼु मां अव्हांखे पंहिंजी शाइरी ॿुधाईंदुमि जेको हिकु नओं गीत लिखियो आहे, उहो अव्हांजे आॾो पेश कंदुसि। ओ विछोड़े तुंहिंजे में रोआं थो मां हर पल, सुबुह शाम तोखे मुंहिंजी सारे पई दिलि अची ॾिसी वञ, हाल ॾाढो ॾुखियो आहियां, कर मुंहिंजो कुझु ख़्यालु, ॾाढो ॾुखियो आहियां। तुंहिंजे लाइ मां हिते रुॻो दाऊं कयां थो, ईंदे वेंदे खां सुहिणा बसि तो लाइ पुछां थो, आहियां मरण जहिड़ो बचा मां त मुश्किल, सुबुह शाम तोखे मुंहिंजी सारे पई दिलि अची ॾिसी वञ, हाल ॾाढो ॾुखियो आहियां, कर मुंहिंजो कुझु ख़्यालु, ॾाढो ॾुखियो आहियां। छो मिलण मूंसां जानी तूं कोन थो चाहीं, मूंखां वधि मुंहिंजा सुहिणा गैरनि खे थो भाई, ख़ुदा जो तई वासतो न थी एॾो संग दिलि, सुबुह शाम तोखे मुंहिंजी सारे पई दिलि अची ॾिसी वञ, हाल ॾाढो ॾुखियो आहियां, कर मुंहिंजो कुझु ख़्यालु, ॾाढो ॾुखियो आहियां। भरे पेर जे मिठा मुंहिंजे अङण ते ईंदे, कहिड़ो फ़ैज़ गबोल तूं थकी पवंदे, साह सूरनि में आ ऐं मन में हलचल, सुबुह शाम तोखे मुंहिंजी सारे पई दिलि अची ॾिसी वञ, हाल ॾाढो ॾुखियो आहियां, कर मुंहिंजो कुझु ख़्यालु, ॾाढो ॾुखियो आहियां। दोस्तों, मुंहिंजो हीउ वीडियो तव्हांखे जेकर पसंदि अचे त वधि खां वधि शेयर ऐं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा। वॾी महिरबानी।